ओम शांति। अॼु जी मेरी तारीख़ है 27/8/2024। मिठा मिठा बाप दादा चवनि था, मीठे मीठे ॿार चैतन्य अवस्था में रही बाप खे यादि करिणो, सुन अवस्था में हली न वञिणो आहे या निंड करिणो, इहे कोई योग न आहे। प्रश्न: तव्हांखे अखियूं बंदि करे वेहण जी मना छो कबी आहे? उत्तर: अगर अखियूं बंदि करे वेहींदव त दुकान जो सॼो सामान ई चोर चोरी करे हली वेंदो। माया चोर बुद्धि में कुझु बि धारण थियण न ॾींदी आहे। अख बंदि करे योग में वेहींदव त निंड अची वेंदी, पतो ई न लॻंदो। इन करे अखियूं खोले करे वेहणो। कम काज कंदे बुद्धि सां बाप खे यादि कंदा रहो। इन में हठ योग जी ॻाल्हि न आहे। ओम शांति। रूहानी बाप चईंदा आहिनि ॿारनि खे, इहे बि ॿार आहिनि। ब्रह्मा बाबा देहधारी सभु ॿार आहिनि, त रूहानी बाप आत्माउनि खे चईंदा आहिनि आत्मा ई मुख्य आहे। इहे त सुठी रीति सम्झो। हिते जॾहिं वेहण साम्हूं वेहींदा आहियो त ईअं न शरीर सां न्यारो थी गुम थी वञिणो। शरीर सां न्यारो थी गुम थी वञणु इहा कोई यादि जी यात्रा न थी वई। हिते त सुजाग थी वेहणो आहे। हलंदे फिरदे उठंदे वेहींदे पंहिंजे खे आत्मा सम्झी बाप खे यादि करिणो आहे। बाप हीअं न चईंदा हिते वेही बेहोश थी वञो, है न। बाबा हीअं न चईंदा कि हिते वेही बेहोश थी वञो। अहिड़ा ॾाढा वेठे वेठे गुम थी वेंदा आहिनि। तव्हां त सुजाग थी करे वेहणो आहे। तव्हांखे ॿियो पवित्र बि ठहिणो आहे। पवित्रता बग़ैर धारणा न थींदी। कंहिंजो कल्याण न करे सघंदा, कंहिंखे चई न सघंदा। ख़ुदि पवित्र रहंदा न आहिनि ऐं ॿिए खे चईंदा आहिनि, उहो त पंडित थी विया। मियां मिठू बि न ठहिणो आहे, पोइ उहो दिलि अंदरि खाईंदो रहंदो आहे। इहे न सम्झो असां सुन में हली वेंदा आहियूं, अखियूं बंदि थी वेंदियूं आहिनि। इहे कोई यादि जी अवस्था न आहे। हिन में चैतन्य अवस्था में रही बाप खे यादि करिणो आहे। निंड करणु कोई यादि करणु न आहे। ॿारनि खे कई पॉइंट्स सम्झाइबियूं आहिनि। शास्त्रनि में ॾेखारिबो आहे सातवीं भूमिका में हली आहे, उनखे दुनिया जो पतो ई न पवंदो आहे। तव्हांखे त दुनिया जो पतो आहे न। ये छीछी दुनिया आहे। बाप खे कोई ॼाणंदो न आहे। अगरि बाप खे ॼाणंदो त सृष्टि चक्कर खे बि ॼाणे। बाप बतलाईंदा आहिनि इहे चक्कर कीअं फिरंदो आहे, मनुष्य पुनर्जन्म कीअं वठंदा आहिनि। सत्युग में भल वॾी आयु हूंदी आहे त बि बदसूरत न हूंदा आहिनि। बाबा चईंदा आहिनि मतिलबु हिते ईअं थींदा आहिनि न, वार अच्छा थी वेंदा आहिनि, ॾंद टुटी पवंदा आहिनि। ईअं थींदो आहे न जॾहिं अगरि आयु वॾी हुजे त। बाक़ी सन्यासियुनि जो त हठ योग आहे। अखियूं बंदि करणु, गुफ़ाउनि में वेही वेही बदसूरत ठही वेंदा आहिनि। हेॾा वार करे छॾींदा आहिनि ऐं चईंदा आहिनि असां शंकर आहियूं। तव्हांखे त बाप चईंदा आहिनि गृहस्थ व्यवहार में रहंदे हुए सुजाग रहणो आहे, सुन में हली न वञिणो आहे। इहा कोई अवस्था न आहे। धंधो आदि बि करिणो आहे न, गृहस्थ व्यवहार बि संभालणो आहे, सुन में न वञिणो आहे। कमु काज कंदे बुद्धि सां बाप खे यादि करिणो आहे। ज़रूरु कमु कंदव, अखियूं खोले करे कंदव न। धंधो आदि सभु कंदा रहो। बुद्धि योग बाप सां गॾु रहे। इन में गफ़लत न करणी आहे। दुकान ते वेठे अखियूं बंदि थी वेंदियूं त कोई सामान खणी वेंदो, पतो बि न पवंदो। इहा कोई अवस्था न आहे। असां देह सां न्यारा थी वञिणो आहे। इहे सभु हठ योगी जी ॻाल्हि आहे। रिधी सिधी वारा कंदा आहिनि। बाप त सुठी रीति वेही सम्झाईंदा आहिनि। इन में अखियूं बंदि न करणियूं आहिनि। बाप चईंदा आहिनि मित्र संबंधी खे जो बि वेही यादि कंदा आहिनि उहे सभु भुलिजी वञो। हिकु बाप खे यादि करिणो आहे। सवाइ यादि जी यात्रा जे पाप कटी न सघंदा। भोग खणी वेंदा आहिनि, गुम थी वेंदा आहिनि सूक्ष्म वतन में। हिन में छा थींदो? जेतिरो समय हुते आहिनि विक्रम विनाश त न थींदा न।
सिर्फ़ु इहे त संदेश खणी ईंदा आहिनि बसि। शिव बाबा खे यादि करे न सघनि, न बाबा जी वाणी ॿुधी सघनि। शिव बाबा त भूख खाईंदा ई न आहिनि, न ही त रिगार्ड रिस्पेक्ट ॾिबो आहे त घाटो पइजी वेंदो न, परंतु इहे ड्रामा में नूंदा इन करे वेंदा आहिनि, पोइ अची करे मुरली ॿुधंदा आहिनि। हिन करे बाबा चईंदा आहिनि अचो फौरन अचो, वञो, वियो न। खेलपाल करणु बाबा बंदि करे ॾिनो अथई, इहे बि घुमणु फिरणु रुलणु थी वियो। भक्ति मार्ग में रुलणु पिटणु ॾाढो थींदो आहे, छो जी अंधियारो मार्ग आहे न। मीरा ध्यान में वेही वैकुंठ में हली वेंदी हुई। उहो योग उहा पढ़ाई थोरी थी, छा उन्हनि सदगति खे पायो। भल बाबा चईंदा आहिनि परमधाम में मूंखे यादि करो, मुंहिंजो वरसो यादि करो, त बि बाबा त विच में आया न कि असां बाबा खे यादि था करूं, असांजो इहे घरु आहे, बाबा असांखे स्वर्ग जो वरसो था ॾियनि, त बि अकेलो स्वर्ग खे यादि न करो, शिव बाबा सां गॾु स्वर्ग खे यादि करो। त बाबा चवनि था मीरा त ॾिसो हीअं कई, वैकुंठ में हली वेंदी हुई। उहो योग उहा पढ़ाई थोरी थी, छा उन सदगति खे पाई, स्वर्ग वञण जे लाइक़ु ठही, जन्म जन्मांतर जे पाप कटिया, बिल्कुलु न। जन्म जन्मांतर जे पाप त बाप जी यादि सां कटंदा। बाक़ी शिव बाबा आदि खां, बाक़ी साक्षात्कार आदि सां कोई फ़ाइदो न थींदो आहे। इहे त सिर्फ़ु भक्ति आहे, न यादि आहे न ज्ञान आहे। भक्ति मार्ग में सिखलाइण वारो कोई हूंदो न आहे, त सदगति खे बि पाईंदा न आहिनि। पर केतिरो बि साक्षात्कार थिए, शुरू में त ॿार आपे ई हली वेंदा हुया, मम्मा बाबा थोरी वेंदा हुया। ये त शुरू में बाबा खे सिर्फ़ु स्थापना और विनाश जो साक्षात्कार थियो, पुठियां त कुझु बि न थियो। असां कंहिंखे बि बेचदा न आहियूं, हा विहारे करे ॾींदा आहियूं। बाबा विहारे करे चईंदा आहियूं बाबा हिन जी रस्सी खीचो, उहो बि ड्रामा में हूंदो आहे त रस्सी खिचंदी आहे, न त न। साक्षात्कार त ढेर थींदा आहिनि, जीअं शुरू में ॾाढा साक्षात्कार कंदा हुया, पिछाड़ी में ॾाढा साक्षात्कार कंदा। मिरुआ मौत मलुक जो शिकार, इन में ढेर मनुष्य आहिनि, उहा सभु शरीर छॾे ॾींदा। शरीर सहित कोई सतयुग में व शांति धाम में न ईंदा। परमधाम में त असां आत्मा ई वेंदासीं, पोइ सतयुग में असांखे नयो शरीर मिलंदो, इहो शरीर न हूंदो। केतिरा ढेर मनुष्य आहिनि, सभु विनाश खे प्राप्त कंदा। बाक़ी हिकु आदि सनातन देवी देवता धर्म जी स्थापना थिए थी ब्रह्मा द्वारा। तव्हां ॿार गांव गांव में वञी करे केतिरी सर्विस कंदा आहियो। हिते चईंदा आहिनि कि पंहिंजी खे आत्मा सम्झी बाप खे यादि करो। सन्यासी त राजयोग सिखलाइण ॼाणंदा न आहिनि, बाप बग़ैर राजयोग कोई सिखलाए न सघे। बाप बग़ैर कोई बि असांखे राजयोग सिखलाए न सघे, कोई ॼाणंदो ई न आहे। तव्हां ॿार हाणे तव्हां ॿारनि खे बाप हाणे राजयोग सिखलाइनि था, पोइ असांखे राज ई मिलंदी, तव्हां अपार सुखनि में रहंदव, हुते त पोइ यादि करण जी दरकार न आहे। रिंचक बि दुखी न हूंदो आहे, आयु बि वॾी हूंदी आहे, काया बि निरोगी हूंदी आहे। हिते केतिरो दुख आहे न। ईअं त न बाप दुख जे लाइ खेल रचियो अथई, ईअं त खेल सुख दुख जो हार जीत जो अनादि ठहियलु आहे। इन्हनि सभिनि ॻाल्हियुनि खे सन्यासी ॼाणंदा न आहिनि, त सम्झाए कीअं सघंदा। उहो त भक्ति मार्ग जो शास्त्र आदि पढ़ण वारा आहिनि। तव्हांखे चईंदा आहिनि पंहिंजी खे आत्मा सम्झ, बाप खे यादि करो। उहो सन्यासी पोइ आत्मा सम्झ ब्रह्म खे यादि कंदा आहिनि। उहो सन्यासी पोइ आत्मा ख़ुदि खे आत्मा सम्झी करे ब्रह्म खे यादि कंदा आहिनि, ब्रह्म खे परमात्मा सम्झंदा आहिनि। ब्रह्म ज्ञानी जीअं कल्ह बाबा चई न, जीअं माण्हुनि रहण जे स्थान खे उहो ई धर्म ठाहे छॾियो अथनि, उहो सन्यासी रहण जे स्थान खे भॻवानु ठाहे वेठा आहिनि। ब्रह्म खे परमात्मा सम्झंदा आहिनि। ब्रह्म ज्ञानी वास्तव में ब्रह्म आहे रहण जो स्थान।
हिते तव्हां आत्मायूं रहंदा आहियो, उहो पोइ चईंदा आहिनि असां उन्हनि में लीन थी वञूं ब्रह्म में। उन्हनि जो ज्ञान ई सॼो उल्टो आहे। हिते त बेहद जो बाप तव्हां ॿारनि खे पढ़ाईंदा आहिनि, उहे चईंदा आहिनि भॻवानु 40,000 वर्ष पोइ ईंदा आहिनि, हिनखे चइबो आहे अज्ञान अंधेरो। बाप चईंदा आहिनि नई दुनिया जी स्थापना और पुरानी दुनिया जो विनाश करणु त मां आहियां। बाप चईंदा आहिनि नई दुनिया जी स्थापना और पुरानी दुनिया जो विनाश करण वारो त मां ई आहियां। मां स्थापना करां थो न, विनाश बि साम्हूं बीठो आहे न। हाणे जल्दी करो, पावन ठहो तॾहिं त पावन दुनिया में वेंदव न। हाणे जल्दी छा करिणो आहे, पावन ठहिणो आहे। इहे त पुराणी तमो प्रधान दुनिया आहे, लक्ष्मी नारायण जो राज्य थोरी आहे। इन्हनि जो राज्य नई दुनिया में हुयो, हाणे न आहे। इहे पुनर्जन्म वठंदा आहिनि। शास्त्रनि में छा लिखी छॾियो अथनि। कृष्ण खे ॾेखारींदा आहिनि अर्जुन जी घोड़े गाड़ी ते वेठो, ईअं न कि अर्जुन जे अंदरि कृष्ण वेठो है न। इन्हनि जो राज्य नई दुनिया में हुयो, हाणे नई दुनिया हाणे त न आहे, त इहे पुनर्जन्म वठंदे इहे बि न पुराणी दुनिया में वेठो आहिनि। शास्त्रनि में त छा लिखियलु आहे। कृष्ण खे ॾेखारियो अथनि अर्जुन जी घोड़े गाड़ी ते वेठो, ईअं न कि अर्जुन जे अंदरि कृष्ण वेठो आहे। कृष्ण त देहधारी आहे न कोई लड़ाई आदि जी ॻाल्हि आहे। उन्हनि त पांडवनि ऐं कौरवनि जो लश्कर अलॻि करे छॾियो अथनि। हिते त उहा ॻाल्हि ई न आहे। इहे भक्ति मार्ग जा था शास्त्र आहिनि। सत्युग में इहे हूंदा न आहिनि। हुते त ज्ञान जी प्रालब्ध राजधानी हूंदी आहे, हुते सुख ई सुख आहे। बाबा नई दुनिया स्थापना कंदा आहिनि त ज़रूरु नई दुनिया में सुख ई हूंदो न। सुख सागर बाप त सुख जी दुनिया ई ठाहींदो न। बाप कॾहिं पुराणो मकान ठाहींदो आहे छा? बाप त नयो मकान ठाहींदा आहिनि। हुन दुनिया खे ई सतो प्रधान दुनिया चइबो। हाणे त सभु तमो प्रधान अपवित्र थी विया। केतिरी अपवित्रता दिन प्रतिदिन वधंदी थी वञे, पोइ हिकदमि खलास थी वेंदी। पराए रावण राज्य में वेठा आहियूं न। राम त चइबो आहे शिव बाबा खे। राम राम चई राम नाम जो दान ॾींदा आहिनि। हाणे काथे राम त्रेता वारो, काथे शिव परमात्मा राम। हाणे शिव बाबा तव्हां ॿारनि खे चईंदा आहिनि मामेकम यादि करो। हितां खां जाता खां आया आहियो हुते ई पोइ वञिणो आहे। जेसि ताईं बाप खे यादि करे पवित्र न ठहींदव त वापसि न हली सघंदव। या पवित्र ठही करे ई मथे हलणो आहे, या त मार खाई करे ठहो या हाणे बाबा खे यादि करे ठहो। तव्हां में बि कोई वीरला आहिनि जो सुठी रीति बाप खे यादि कंदा आहिनि। मुख सां त चइण जी ॻाल्हि न आहे न। भक्ति मार्ग में राम राम मुख सां चईंदा आहिनि, कोई न चईंदा आहिनि त सम्झंदा आहिनि इहे नास्तिक आहे। केतिरो आवाज़ करे ॻाईंदा आहिनि। जेतिरा झाड़ वॾा थींदा आहिनि ओतिरी भक्ति जी सामग्री वॾी थींदी वेंदी आहे। ॾिस काथे भक्ति में बि शुरू शिवलिंग खे पूजंदा हुया, सिर्फ़ु खीर फूल आदि चढ़ाईंदा हुया। काथे पोइ शिवलिंग खां पोइ धीरे वधंदे हाणे ॾिसो केतिरा भक्ति मार्ग में चित्र आहिनि, केतिरियूं कूड़ियूं कथायूं वेई ठाती अथनि। बाबा चईंदा आहिनि भक्ति में राम राम मुख सां चईंदा आहिनि, कोई न चईंदा आहिनि त सम्झंदा इहे नास्तिक आहे। केतिरो आवाज़ करे ॻाईंदा आहिनि। जेतिरा झाड़ वॾो थींदो आहे ओतिरी भक्ति जी सामग्री वॾी थींदी आहे। बीज केतिरो नंढो हूंदो आहे, तव्हांखे कोई चीज़ न आहे, कोई आवाज़ न आहे, सिर्फ़ु चईंदा आहिनि पंहिंजे खे आत्मा सम्झी मूंखे यादि करो। मुख सां चइणो बि न आहे, है न। तव्हां वटि कोई चीज़ न आहे, कोई आवाज़ न आहे, सिर्फ़ु असांखे शांती सां मन सां बाप खे यादि करे कर्म करिणो आहे। लौकिक बाप खे बि ॿार बुद्धि में यादि रहंदा आहिनि। बाबा बाबा चई करे वेही करे चईंदा थोरी आहिनि, है न। लौकिक बाप खे बि ॿार बुद्धि में यादि रहंदा आहिनि।
घड़ी घड़ी बार बार या बार बाबा बाबा थोड़ी चईंदा आहियूं। हाणे तव्हां ॼाणंदा आहियो आत्माउनि जो बाप केरु आहे। आत्माऊं त सभु भाउ भाउ आहिनि। आत्माउनि खे जो ॿियो कोई नाम न आहे, बाक़ी शरीर जो नाम बदिलंदो आहे। आत्मा त आत्मा ई आहे न, उहो बि परमात्मा आहे, उनजो नाम शिव आहे। उन्हनि खे पंहिंजो शरीर न आहे। बाप चईंदा आहिनि मूंखे बि अगरि शरीर हुजे त पुनर्जन्म में अचिणो पए, तव्हांखे पोइ सदगति केरु ॾींदो। भक्ति मार्ग में मूंखे यादि कंदा आहिनि अनेक चित्र आहिनि। हाणे तव्हां नर्कवासी खां स्वर्गवासी ठहींदा आहियो। जनम त नर्क में ई वरितो न, मरंदव स्वर्ग जे लाइ। हिते तव्हां आया आहियो स्वर्ग में वञण जे लाइ। जीअं कोई फ्रिज आदि ठाहींदा आहिनि त पहिरियों फाउंडेशन सेरेमनी कंदा आहिनि, पोइ ब्रिज जीअं कोई ब्रिज आदि ठाहींदा आहिनि त पहिरियों फाउंडेशन सेरेमनी कंदा आहिनि, पोइ ब्रिज ठहींदी रहंदी आहे। स्वर्ग जी स्थापना जो उद्घाटन फाउंडेशन सेरेमनी बाप करे छॾी अथई। हाणे सिर्फ़ु तयारी थींदी रहंदी आहे। मकान ठहिण में टाइम लॻंदो आहे छा? गवर्नमेंट करण आई आहे त हिकु मास में मकान खड़ो करे वठंदी आहे। विलायत में त मकान तयारु मिलंदा आहिनि। स्वर्ग में त ॾाढी विशाल बुद्धि सिधो प्रधान वारा हूंदा त केतिरो जल्दी जल्दी ठहींदा। साइंस जी बुद्धि तिखी हूंदी आहे, झटि ठाहींदा वेंदा। साइंस जी बुद्धि तिखी हूंदी आहे, झटि ठाहींदा रहंदा आहिनि। मकान में जड़त बि लॻंदी रहंदी आहे। अॼुकल्ह इमिटेशन ॾिसो केतिरो जल्दी ठाहींदा रहंदा आहिनि, उहो त पोइ रियल खां बि जास्ती चमकंदो आहे। ऐं अॼुकल्ह जी मशीनरी सां झटि ठाहे वठंदा आहिनि। हुते मकान ठहिण में देरी न लॻंदी आहे, सफ़ाई आदि थियण में टाइम लॻंदो आहे। भई जीअं भूकंप ईंदो आहे त उहो थींदी आहे त माण्हू सफ़ाई आदि कंदा आहिनि। हिते त ॾिसो अंत में विनाश थींदो त सभु असांजे लाइ पाणी साफ़ु करे छॾंदो, हवा सुकाए छॾंदी, असांखे कुझु महिनत बि न करणी पवंदी। बाबा चईंदा आहिनि कि ॾिसो हुते त ॾिसो मकान केॾा सुठा हूंदा। अॼुकल्ह इमिटेशन ॾिसो केतिरी जल्दी ठाहींदा आहिनि। उहो त पोइ रियल खां बि जास्ती चमकंदो आहे। अॼुकल्ह जी मशीनरियुनि सां झटि ठाहे वठंदा आहिनि। हुते मकान ठहिण में देरी न लॻंदी, सफ़ाई थियण में टाइम लॻंदो। हाणे जो असां सभिनि जी आत्मा जी सफ़ाई करो त हुन में टाइम लॻंदो आहे। ईअं न कि सोने जी द्वारिका समुद्र खां निकिरी आई त बाबा चईंदा आहिनि बाबा असांखे चईंदा आहिनि कि ॾिसो दुनिया में माण्हू छा छा करनि था ऐं बाबा छा था करनि। हाणे अची करे बाबा चवनि था ईअं न कि कोई सोने जी द्वारिका समुद्र खां निकिरी आई त बाबा चईंदा आहिनि खाओ पीओ बस, सिर्फ़ु मूंखे यादि करो त विक्रम विनाश थींदा, ॿियो कोई उपाय न आहे। जन्म जन्मांतर ये गंगा स्नान आदि कंदा आया आहियो, परंतु कोई मुक्ति जीवन मुक्ति खे पाईंदो ई न आहे। हिते त बाप पावन ठहिण जी युक्ति ॿुधाईंदा आहिनि। बाप चईंदा आहिनि मां पतित पावन आहियां। तव्हां सॾु कयो आहे पतित पावन बाबा, अचो असांखे पावन ठाहियो। ड्रामा पूरो थियो, पोइ सभु एक्टर्स स्टेज ते हुजणा खपनि, क्रिएटर बि हुजणो खपे न। सभु खड़ा थी वेंदा आहिनि। इहे बि ईअं आहे, सभी आत्मायूं अची वेंदियूं आहिनि, पोइ वापसि वञिणो हूंदो आहे। हाणे तव्हां तयारी करो था कर्मातीत अवस्था में, कर्मातीत अवस्था ई न थी आहे त अञा तव्हां तयारु न आहियो, अञा तयारी करो था तव्हां। अञा तव्हांजी कर्मातीत अवस्था न आई आहे। जॾहिं अची वेंदी त बाबा सभिनि खे वापसि वठी वेंदा त विनाश बि थी वेंदो। अञा आई न आहे त कीअं विनाश थिए ॿुधायो। बाप ईंदा ई आहिनि तव्हांखे नई दुनिया जे लाइ पढ़ाइणु। हुते काल हूंदो
तव्हां काल ते जीत पाईंदा, केरु जीत पाईंदा, काल केरु जीत पाराईंदो आहे असांखे, कालनि जो काल महाकाल असांजो बाबा असांखे काल ते जीत पाराईंदा आहिनि। उहे केतिरनि खे साथ वठी वेंदा आहिनि। तव्हां ख़ुशी सां वेंदा आहियो न। हाणे बाबा आया आहिनि सभिनि जा दुख दूर करण लाइ, उन्हनि जी महिमा ॻाईंदा आहिनि। गॉड फादर जी सभी बाबा चईंदा आहिनि सभु मुंहिंजी महिमा ॻाईंदा ई रहंदा आहिनि। त बाबा हाणे असांखे चवनि था कि ॾिसो बाबा असांखे दुखनि सां दूर कंदा आहिनि, इन करे मुंहिंजी महिमा ॻाईंदा आहिनि। गॉड फादर लिबरेट करो दुख सां, शांतीधाम सुखधाम में वठी हलो। परंतु इहे त मनुष्यनि खे पतो ई न आहे कि हाणे बाप स्वर्ग जी रचना था रचनि। तव्हां स्वर्ग में वेंदा, हुते जार ॾाढो सुठो हूंदो आहे, पोइ वृद्धि खे पाईंदो रहंदो आहे। हाणे त सभु धर्म आहिनि, उहे हिकु धर्म न आहे। नाम रूप राजई आदि बदिली वेंदी आहे। पहिरियों डबल ताज, पोइ सिंगल ताज वारा हूंदा आहिनि। सोमनाथ जो मंदिर बि ठाहियो आहे न, केतिरो धनवान हुया। सभिनि खां वॾो मंदिर हिकु आहे जेके लूटे करे विया। बाप चईंदा आहिनि त पद्मा पदम भाग्यशाली ठहींदा आहियो, क़दम क़दम ते बाप खे यादि कंदा आहियो, पोइ त पदम इकट्ठा थी वेंदा। एतिरी कमाई बाप खे यादि करणी हूंदी आहे, एतिरी कमाई बाबा खे यादि करण सां थींदी आहे। बाबा खे कमाई न करणी आहे। बाबा चईंदा आहिनि तव्हां पद्मा पदम भाग्यशाली आहियो, क़दम क़दम ते मूंखे यादि करो त तव्हांजा पदम इकट्ठा थींदा। एतिरी कमाई बाप खे यादि करण सां थींदी आहे। पोइ हीअं अहिड़े बाप खे यादि करिणो खपे न। पोइ भुलिजी छो वेंदा आहियो जंहिंजी यादि सां असांजे हर क़दम में पद्मनि जी कमाई थिए थी। जेतिरो बाप खे यादि कंदो, सर्विस कंदो, ओतिरो उच्च पद बि मिलंदो। जेतिरो बाप खे यादि कंदो, क़दम क़दम ते कमाई बि थींदी वेंदी, पोइ असांखे पद बि उच्च मिलंदो, सर्विस बि कंदो। सुठा वार हलंदे हलंदे किरी पवंदा आहिनि। कारो मुंहुं कयो त कमाई झटि थी वई, ज़बरदस्त लॉटरी गवाए ॾींदा आहिनि। अच्छा मीठी मीठी सिकी लॾे ॿारनि प्रति माता पिता बाप दादा जो यादि प्यार ऐं गुड मॉर्निंग। रूहानी बाप जी असां सभिनि रूहानी ॿारनि खे नमस्ते। असांजी बि रूहानी माता पिता बाप दादा खे यादि प्यार गुड मॉर्निंग ऐं नमस्ते। धारणा जे लाइ मुख्य सार, ग्रस्त व्यवहार संभालते हुए बुद्धि योग बाप सां गॾु रखणो, गफ़लत न करणी आहे। पवित्रता जी धारणा सां पंहिंजो सर्व जो कल्याण करणो आहे। पवित्रता जी धारणा सां पंहिंजो सर्व जो कल्याण करणो। ॿियो आहे यादि जी यात्रा ऐं पढ़ाई में ई कमाई आहे। ध्यानु दीदार त घुमणो आहे, इन करे हुन सां कोई फ़ाइदो न आहे। जेतिरो थी सघे सुजाग थियो, बाप खे यादि करे पंहिंजा विक्रम विनाश करो। वरदान श्रेष्ठ स्मृति द्वारा श्रेष्ठ स्थिति ऐं श्रेष्ठ वायुमंडल ठाहिण वारा सर्व जे सहयोगी ठहूं। योग जो अर्थ आहे श्रेष्ठ स्मृति में रहण। मां श्रेष्ठ आत्मा श्रेष्ठ बाप जी संतान आहियां। हिन स्मृति में रहण ई योग आहे न। जॾहिं अहिड़ी स्मृति रहंदी त स्थिति श्रेष्ठ थी वेंदी। श्रेष्ठ स्थिति सां श्रेष्ठ वायुमंडल ठहींदो आहे त अनेक आत्माउनि खे पंहिंजी ओर आकर्षित करे सघंदा। अनेक आत्माउनि खे पंहिंजी ओर आकर्षित करे सघंदा। जाते बि तव्हां आत्माऊं योग में रही करे कर्म कंदा आहियो, हुतां जो वातावरण वायुमंडल ॿियनि खे बि सहयोग ॾींदो आहे। अहिड़ी सहयोगी आत्मा बाप खे ऐं विश्व खे प्रिय थी वेंदी आहे।
असां बाबा जी यादि में रही करे कर्म करूं था, लेकिन बाबा जी यादि सां जो वायुमंडल ऐं वातावरण ठहींदो आहे, इन जे कारण अहिड़ी सहयोगी आत्मायूं बाप ऐं विश्व खे प्रिय थी वेंदियूं। इन जे कारण असां बाप ऐं विश्व जा प्रिय आत्मायूं थी वेंदियूं। स्लोगन आहे, पंहिंजी असल स्थिति जे आसन ते वेहण सां ई राज्य जो सिंघासन मिलंदो। कोई बि ॻाल्हि अचे, चाहे मन वचन कर्म, चाहे सपने में बि कॾहिं कॾहिं अहिड़ो सुपिनो अची वेंदो आहे जो माण्हू हलचल में अची वेंदा आहिनि कि इहे छा थियो, लेकिन असांखे हमेशह पंहिंजी अचल स्थिति ठाहिणी आहे, तॾहिं असांखे राज्य जो सिंघासन भी मिलंदो। अच्छा, ओम शांति। बाबा खे यादि करो।